मतलब है कि इस बिल से इतना इशू बनाना नहीं चाहिए जो अभी हम देख रहे हैं। और पीटीआई की लीडरशिप से बाद से बयानात देख रहे हैं कि कोई इमरान खान की रिहाई से मशरूत कराते हैं, कोई और क्या कहता है। तो ये सच इस तरह बात नहीं है। ये बिल जो माइन मिनरल्स का है, केपी में हम अपोजिशन का हिस्सा है और सेंटर में गवर्नमेंट का हिस्सा है। और ये बिल गवर्नमेंट ने पेश किया है, उन्होंने पेश किया है। ये हर एक का राइट है। अगर हम अपोजिशन से या उनकी अपनी पार्टी में भी अगर किसी ने बिल नहीं देखा है, उसमें कोई तरमीम करना चाहते हैं, चेंज करना चाहते हैं, कोई अल्फाज उनको पसंद नहीं है, तो बेशक उनका हक है। और बिल जब पेश हो जाए फिर स्टैंडिंग कमेटी को जाता है और उस पर डिस्कशन होती है और फिर आप आ जाता है, ये रूटीन है, पास हो जाता है। मगर से इस तरह इशू बनाना, ये माइन एंड मिनरल का बिल किसी का जाती, किसी इंडिविजुअल का भी नहीं है, किसी एक शख्स का भी नहीं है, किसी एक पार्टी का भी नहीं है। हमें भी इस तरह उनकी तरह रवैया या केपी में नहीं रखना चाहिए। सबसे पहले तो हमें कहना चाहिए था कि हुकूमत ने एक बिल पेश किया और हम उसको रिजेक्ट करते और मुस्तरद करते और हम इसके खिलाफ है, जिस तरह पीटीआई वाले मरकज में करते हैं। और हमने कहा कि जरूर अगर इसमें जो इस्लाह की बात है, जो ठीक करने की बात है, जिसमें सूबे की कई चीजों का तहफ़्फ़ुज़ नहीं किया गया हो, जो रियल ओनर्स है उनका नहीं किया गया, तो सारे इनपुट जो लोग अपनी इन्वेस्टमेंट कर रहे हैं उनको भी गारंटी और श्योरिटी होनी चाहिए कि वो इतने अरबों डॉलर खर्च कर रहे हैं कि उनका वही सरमाया भी महफूज हो और या सूबे के राइट्स, इसका इनपुट भी अपनी जगह कायम दायम हो, जो ओनर्स है उनका भी कायम दायम हो। तो उसी टाइप की बात, जैसे इतनी बड़ी इश्यूज का बात नहीं है। ये नुकसान अगर बिल वगैरह ये पास न हो तो नुकसान हम सबका है, पूरे सूबे का है, पूरे मुल्क का है। अच्छा अमीर और मकाम साहब, क्योंकि आप अगर उधर के फायदे ऑपोजिशन दलील है, तबका है। क्योंकि आप जी जी केपीके में ऑपोजिशन है और यहाँ वफाक में हुकूमत में है, तो एक तरह से आप भी चाहेंगे कि ये बिल जो है वो पास हो जाए और पास होकर वफाक वाला जो मामला ये हार्मोनाइज हो जाए सारा मामला, ताकि किसी तरीके से इन्वेस्टर्स को ये प्रॉब्लम ना हो कि एक सूबे में जाए तो मुख्तलिफ कवानीन है, दूसरे सूबे में जाए तो डिफरेंट रेड टेपिज्म है। लेकिन आपकी नजर में जस्ट एज ऑपोजिशन इन केपीके, क्या इस बिल के अंदर कोई राइट सूबे का विफाक के हाथ में या एसआईएफसी के हाथ में तो नहीं थमाया जा रहा? 18वीं तरमीम के बाद ये अजीब सी बात नहीं हो जाएगी? ये मतलब है इस बिल में हमारे भी कई चीजें ठीक कर लेने चाहिए थे, जिस तरह बिल पेश किया। और हमने भी इस पर सबसे पहले जब पेश हुआ तो हमने अपनी रिजर्वेशन का इजहार भी किया। वो एक जेन्युइन बात है और हर एक का राइट है और हक है। हमें भी यह सूबे में रहते हुए, अगर हम अपोजिशन का हिस्सा है या गवर्नमेंट का हिस्सा है, मगर हमें सूबे के हुकूक का तहफ़्फ़ुज़ कर लेना चाहिए और इसी पर बात कर लेनी चाहिए। ये हुकूमतें और शख्सियात आने जाने वाली चीजें, मगर हमें उस अपने सूबे के राइट्स और उसको मद्देनजर रखना चाहिए। वो तो एक और बात है, एक डिबेटेबल। किसी ने किसी को रुकवाया नहीं कि कौन सा चीज आप चेंज करना चाहते हैं, कौन सा नहीं कर लेना चाहिए। तो इस तरह बात, वो वही चीज जो उन्होंने बना दी और जिस तरह लिंक की, ये एक अजीब बात है। ये उनके लिए शर्म की बात है कि कहते हैं कि हम इमरान खान की रिहाई के साथ बिल मशरूत करते हैं। तो इसमें कोई इस तरह बात है कि वो आप रिश्वत की तौर पर या किसी की जात की बात है, ये बात हमें समझ ही नहीं आ रही। तो उसको खुद भी समझ नहीं आ रहा है, बिल देखा है, कुछ और बात की और इस तरह रिजर्वेशन। तो उसको चाहिए कि आपस में बैठकर टू द पॉइंट बात करें कि इसमें ये ठीक है। बिल तो हमने पेश नहीं किया है ना, अपोजिशन का बिल तो है नहीं, बिल तो उनका है। तो वही बिल ठीक करके उनकी हिसाब से जहन से पहले अगर उनकी कोई तहफुजात हो तो खुद वो तहफुजात दूर करके और आगे ले आए। तो मुझे ये बात समझ नहीं आती। मैं हैरान हूं कि जब बिल भी आपका है, आपकी गवर्नमेंट का बिल है, तो आपकी आपस में बात है, आपस में अच्छा, अंडरस्टैंडिंग बिल करें। अगर अकेला कोई गवर्नमेंट का बात है है? तो ठीक करें। हाँ? अमीर मकाम साहब, बिल अकेला गवर्नमेंट का है या इसमें फेडरल गवर्नमेंट का भी स्टेक है? बर आपने नहीं, भी जी मतलब बिल बिल जो है वो सूबे की अपनी अपनी असम्बली है, अपनी हुकूमत है, तो बिल तो उनका है ना। मतलब है बात तो, बिल तो उन्होंने पेश किया है, तो उन्होंने पेश किया। अगर कोई चीज उसको अच्छा नहीं लग रहा है और ठीक नहीं है तो उनका हक है, राइट है कि इसमें तरमीम करे, उसमें बात करे। तो इससे इस तरह एक अना का इशू नहीं बनाना चाहिए। और ठीक। इस तरह पर डिबेट, अगर ये चीज इसी तरह SIFC और ये चीज जो लोग आ रहे हैं और इस सबको हम ब्लॉक करें, तो वही जो माइन मिनरल, वही जखायर जो सदियों से इन पहाड़ों के अंदर पड़े हुए हैं और इस तरह रहने दिया जाए,
تو نہ صوبے کا فائدہ ہے، نہ عوام کا فائدہ ہے، اور نہ پاکستان کا فائدہ ہے۔ اچھا آپ کی کیا ریزرویشن اسی طرح استعمال کرنا چاہیے، آپ کی کیا ریزرویشن استعمال کرنا چاہیے کہ اس میں صوبے کا بھی بالکل ٹھیک ٹھاک، وہی جو ان کی رائٹس ہے، جو کوئی چیزیں وہ بھی محفوظ رہے، اونرز کی بھی محفوظ رہے، انویسٹر کی بھی محفوظ رہے۔ اچھا تو اس حساب سے بات چیت لیکن بیرسٹر گوہر صاحب نے فرمایا ہے امیر مقام صاحب کہ اس میں کوئی رائٹ کسی طریقے سے صوبے کا وفاقی حکومت کو یا SIFC کے ہاتھ میں نہیں تھمایا جا رہا، سو ہی از ایشورڈ کہ ایسا کچھ نہیں ہو رہا۔ تو آپ کی کیا ریزرویشن؟ نہیں، مطلب یہ نہیں، وہ بات تو ان کی آپس میں کہتا ہوں کہ بل تو ہم نے پیش نہیں کیا نا، ہم تو اسمبلی میں بل، وہی گورنمنٹ کا بل تو ہم نے پیش نہیں کیا، فیڈرل گورنمنٹ نے یا اپوزیشن نے، تو وہی چیزیں جو بھی نہیں ہے تو اس کو وہی ٹھیک کر لینا چاہیے کہ ہم اس چیز کی ہے کہ پر دلیل سے بات کر لینے چاہیے۔ تو اس طرح کے کیا سب سے بڑا قانونی ماہر اور ایکسپرٹ عمران خان صاحب ہمارے ساتھ آج سے نہیں، 2002 سے میں اور وہ دونوں ایک ساتھ بیٹھا کرتے تھے، اور وہ ایک ہی ممبر تھا PTI کا۔ تو کیا وہ قانونی ماہر وہی ہے، وہی بیرسٹر وہی ہے، ان کو پورے آئین اور لا کا پتہ ہے کہ اس کو یہ دکھائیں گے، اسے یہ مشہور کرائیں گے، اسے یہ کرائیں گے۔ آپ کے اتنے بیرسٹر، اتنے لوگ اور اتنے ایکسپرٹ رہے، اور صوبے کے رائٹس کو جانتا ہے، آئین کو جانتا ہے، تو آپس میں بیٹھ کر وہی پوائنٹ بات کرے۔ ٹھیک ہو گیا۔ اچھا ویسے انٹرسٹنگ بات یہ ہے کہ KPK کی حکومت میں ہی حکومت بھی ہے اور وہیں اپوزیشن بھی چل رہی ہے، لیکن یہ معاملہ صرف KPK تک نہیں ہے امیر مقام صاحب۔ مولانا فضل الرحمان صاحب نے یہ پوائنٹ آؤٹ لوگوں کی گورنمنٹ میں بھی کیا، وہ میں آپ کو سنانا چاہوں گی۔ ہمارے ملک کی حکومت عجیب ہے، پھٹی ہوئی قمیص ہے۔ PDM حکومت کر رہی ہے، صدر اپوزیشن میں ہے، اور بجائے اس کے کہ وہ اپنے صدر کی مانے، پتہ نہیں کس کی مان رہے ہیں۔ امیر مقام صاحب ایک تو بڑے انٹرسٹنگ طریقے سے گورنمنٹ کو ڈیفائن کیا مولانا فضل الرحمان۔ نہیں میری بات میں ایک بات یہ مجھے بتائیے گا کس کی ماننے کی بات کر رہے ہیں مولانا فضل الرحمان صاحب؟ نہیں میں کہتا ہوں مولانا صاحب ہمارے قابل احترام ہے، اور میں تو اس کا بہت جونیئر ہوں، مجھے اس کی بات پر کمنٹ کرنا بھی نہیں چاہیے، مگر PDM میں تو ہم ساتھ تھے، مولانا صاحب بھی تھے اور ہم بھی تھے، اور مولانا صاحب کی رہنمائی اور اس میں سارے چل رہے تھے، اور میں اس پر مولانا صاحب کو بھی داد دینا چاہتا ہوں اور پیپل پارٹی سارے الائنس کو کہ وہی PDM کی حکومت لے کر اور PDM کی حکومت بنائی اور ملک کو ڈیفالٹ سے بچا کے رکھا، اور ملک کو شہباز شریف صاحب کی لیڈرشپ میں اور سارے ایک ٹیم بن کر آگے لے کے گئے، اور ان مشکلات سے ہم نکل گئے۔ وہ بات تو اس کی اپنی جگہ، یہ جو KP والی صورتحال ہے یہ تو ہم نے کبھی دیکھی نہیں، انتہائی مختلف صورتحال ہے۔ اگر ہم وہی شہباز شریف صاحب کا کیبنٹ کا میں اس ٹائم میں بھی ممبر تھا، آج بھی پیپل پارٹی والے بھی تھے، مولانا صاحب کا بیٹا بھی امیر مقام صاحب I'm sorry I'm cutting you short، آپ بڑے خوبصورتی سے اس کو KPK کی طرف لے گئے، لیکن I quote پھٹی ہوئی قمیص unquote مولانا صاحب نے آپ کی حکومت کو کہا ہے، KPK کی حکومت کو نہیں کہا۔ نہیں مولانا صاحب نے وہی اس زمانے کی بات کی نا کہ PDM کی حکومت ہے، نہیں لیکن وہ PDM مائنس مولانا فضل الرحمان صاحب کی جو جماعت JUI ہے اس کو PDM نہیں PDM کی حکومت تو اسی ٹائم میں ہم سارے ایک ساتھ تھے نا، آپ نے وہی بات کی تو اسی ٹائم میں تو ہم ایک ساتھ تھے۔ اب تو راستے جدا ہو گئے نا مولانا صاحب کے۔ نہیں تو ابھی تو ایسا جس طرح بات نہیں ہے، ہمارا صدر بھی ہم نے سب نے منتخب کیا ہے، کوئی بات نہیں۔ زرداری صاحب ہمارا صدر ہے، ہم سب نے جو ابھی آپ دیکھ رہے ہیں اس کو ووٹ دیا ہے، اور شہباز شریف صاحب کو بھی سب نے ووٹ دیا ہے۔ اس کے ساتھ اگر لنک کرتے ہیں تو آج کی حالت تو یہ نہیں ہے، صدر بھی ہمارا ہے اور پرائم منسٹر بھی ہمارا ہے۔